अस्सलाम वालेकुम दोस्तों, आऊं अवां जो डीएम जोखियो अॼु ईद जो बहितरीन हिकिड़ी शाइरी अवां सां गॾु शेयर करणु चाहींदुसि। बाहुनि जा हार यादि आया, ईद ते कंहिंजा प्यार यादि आया। बाहुनि जा हार यादि आया, ईद ते कंहिंजा प्यार यादि आया। वीरान हर मंज़र लॻे थो, वीरान हर मंज़र लॻे थो, तोखां पोइ ॼण साहु मुंहिंजो सुके थो। उजड़ियल के ख्वाब यादि आया, तुंहिंजे लाइ संभाले रखियमि, ईद ते के तोहफ़ा यादि आया। बाहुनि जा हार यादि आया, कंहिंजा ईद ते अॼु प्यार यादि आया। क़िस्मत जी ॻाल्हि हुई, न ते मुंहिंजी हसरत तोखे हासिलु करण जी हुई। क़िस्मत जी ॻाल्हि हुई, न ते मुंहिंजी हसरत तोखे हासिलु करण जी हुई। चूड़ियुनि जा रंग यादि आया, चूड़ियुनि जा रंग यादि आया, तुंहिंजा सेखारियल ईद ते मोहबत जा डंग यादि आया। अधूरी ईद आ, तुंहिंजी पिरी वरी न दीद आ। अधूरी ईद आ, पिरी तुंहिंजी वरी न दीद आ। तुंहिंजे नेणनि जा नशा यादि आया, तुंहिंजे नेणनि जा नशा यादि आया। तुंहिंजा रहियल के अधूरा वाइदा यादि आया। बाहुनि जा हार यादि आया, ईद ते पिरी तुंहिंजा प्यार यादि आया। ईद ते तो मूंखे यादि कयो हूंदो, ईद ते तो मूंखे यादि कयो हूंदो, करे को बहानो यार तो बि रुनो हूंदो। ईद ते तो मूंखे यादि कयो हूंदो, करे को बहानो यार तो बि रुनो हूंदो। तोखे ॾिसण जो सवाबु यादि आयो, तोखे ॾिसण जो सवाबु यादि आयो। तोखां धार थियण जो गुनाह यादि आयो। तुंहिंजे बाहुनि जा हार यादि आया, पिरी तुंहिंजा ईद ते प्यार यादि आया। विछोड़नि में ई रहियासीं, पिरी तुंहिंजी मोहबत खां महरूम थियासीं। विछोड़नि में ई रहियासीं, पिरी तुंहिंजी मोहबत खां महरूम थियासीं। विछोड़े जी राति यादि आई, विछोड़े जी राति यादि आई। ईद ते पिरी तुंहिंजी हर हिकु ॻाल्हि यादि आई। मोहबत जो गुलाब सुकी वियो, मोहबत जो गुलाब सुकी वियो, को उमिरि भर लाइ मूंखां विछड़ी वियो।